एकर संग में दे बड़े लइका भी भिड़ जात हे। ये दे, ये दे, नमस्ते, ये दे। नमस्ते कहत हे? हाँ, तो एला जाथन अउ हमर गुरु के पास भिक्षा में लेके छोड़ के आथन। तो बता दें फिक्स का करना है, कैसे करना है। तो यहाँ पर नपई जोतई चलत हे। गोदूलाल करा भिक्षा वाला ल देखे, तोरेच गाँव के ला। अउ वीडियो नहीं देखा? नून पानी वाला नहीं देखा? अउ देख सकत हो भैया के नाप कंप्यूटर। जो ही मतलब ऑनलाइन सर्विस है, हमारे पास फॉर्मेट रेडी है। जैसे कि तुमला पैन कार्ड 2 घंटा में, शोध पत्र, तुम्हार photocopy, colour print, typing, online. उराट उराट लागत हे, कुछु सुहात नहीं, देखत जेती पत। हेलो संगवारी हो, मोर यूट्यूब चैनल मोतीलाल ब्लॉग में आप मन के तहे दिल से स्वागत करथों संगवारी हो। तो संगवारी हो, सुबह सुबह देख सकत ह, काफी ज्यादा बादर संगवारी हो, सब तरफ घना बादल छाए हे। बादर एक दो दिन क्लियर रहिस हे, फिर से बादर आ गे, बारिश फिर से होही तो लागत हे। और हमर का सुबह सुबह ला मोर छोटे भतीजा आ गे हे टकला हा। तो संगवारी हो, जगह बिल्ली ला पकड़ ले हे, कल के ब्लॉग में देखे हो, एला मस्ती आत हे। कैसे करत हे बेटा? नमस्ते करवा दे। नमस्ते करवा दे रे। ले नमस्ते करवा। उसने नमस्ते करथे। करथे, दे दे। एकर संग में दे बड़े लइका भी भिड़ जात हे। ये दे, ये दे, नमस्ते, ये दे। नमस्ते कहत हे? हाँ। देखा संगवारी हो उनके दिमाग। Hello guys. बेचारा ला गोल डारत हे। हेलो गाइस का? मैं खेलत हों कह दे। ओकरो हाथ से कहवावा। मैं खेलत हों बिल्ली संग कह दे। ए देख के रे, टूट जही हाथ ओकर बेचारा ले, नी का? त नी मार दी ओकर अम्मा ह तब्बे त। ओ दे, ओकर मुँह ल बता देवा तो बिड़हे में। ओ दे जी, ओ दे। ए नी करना रे, उसने नी करना रे। नाक, ओकर नाक ला। ओकर चुंदी ला। छी रे, इसे नी करे बेटा। अउ रेंगन दे, रेंगन दे, छोड़, छोड़। रेंगन दे। बता देवा दादू, उल्टा रेंगन दे, रेंगन दे। अउ संगवारी हो, रोशनी जग खाना पीना पकात हे, देख सकत ह यहाँ पर आग जलाए हे आज। यहाँ पर हमर चावल डबकत हे, खलखल खलखल। अउ यहाँ पर आज की सब्जी हे, कलेरा की सब्जी। हाँ, गोल कैसे फोटो नहीं खिंचाता जी? हाँ? ओकर हाथ ला बतात हे, अंगठी मन ला। ए, रोथे का बेटा? ए। नतकालिस रचाए हनी दादी वाला। काबर रोथस रे? मोर चिकलू, काबर रोथस रे? मोर डुगलू। खींचे तो होगा। फाइनली बरत खा जा रे संगवारी हो, ये जगह रोशनी हे। कलेरा ला ए जगह पलतेच। भात शायद पक गे, भात पक गे ना? हाँ। भात पक गे, साग बाँचे हे, खाना पीना पक गे। अउ रोशनी चल दिस बरत घसे बर, तो मैं अभी फिलहाल खाना निकाल ले हूँ, देख सकत हो ये दे। तो खाना पीना करथन, तहन आगे ब्लॉग कंटिन्यू करथन। संगवारी हो, रोशनी के अब एक ठक काम आ गे, अब मोला जाना पड़ही बिछिया। तो देख सकत ह रोशनी, बता जी, का करवाना हे आज तोर? ब्लाउज सिलवाना। त रोशनी बिहा के तार आ गे हे, आप मन ब्लॉग में मोर देखे छ, मैं डुमाडी सही रंगे रहूं, तो ओकर बा बिहा के लगन आ गे हे 2, 3, 4 तारीख के। तो ओकर बा हमन एदे ब्लाउज, रोशनी के दो ठो ब्लाउज हे, बिसो के लाने हों मार्केट के, सोमवार बाजार के। तो एला जाथन अउ हमर गुरु के पास बिछिया में लेके छोड़ के आथन। तो चलो संगवारी हो, चलथन बिछिया। तो संगवारी, फाइनली मैं घर से बाहर निकल चुके हूँ और ये देख सकत ह मोर गाड़ी और देख सकत ह मोर सफर। तो वही दे गाड़ी जात हे, तीन मुड़ना हे मोला। तो संगवारी, फाइनली मैं पहुंच चुके हूँ बिछिया। हमर टेलर महाराज आते ही ब्लाउज दे दे हूँ, तो बता दें फिक्स का करना है, कैसे करना है। तो यहाँ पर नपई जोतई चलत हे हमर टेलर साहब के, सुरेश टेलर हे हमर गुरु। कई ठो ब्लॉग में भी आप मन ला दिखाए हों, बताए हों। पुराना व्यूअर मन जानत हो, नवा मन तो नहीं जानो। ये जगह देख सक, सामने में ही ये बिछिया ला अंदर पे लिहा ना, बिछिया अंदर तो सामने में सोसाइटी है, आगे में ही सुरेश टेलर। और काफी नामीदार टेलर है, कोई बताए के जरूरत नहीं है, ला पहचान के कोई मोहताज नहीं है, सब जानथे पूरा इलाका ह। और जो नहीं जानत हे, ते मन आ जाहू, बहुत अच्छा सिलथे। मैं भी टेलर सीखे हूँ एकर जगह, हमर गुरुदेव जगह, लेकिन फिलहाल मैं टेलर ला बंद कर दे हूँ, अभी नहीं सिलत के, ठीक है। और लइका मन देख सकत हे, आ गे हे। हेलो। कैसे गाइस। वीडियो देखथा संगवारी मन? जी। ए, एती आओ नहीं यार, नहीं दिखत, एती आओ। आओ तो कना। हाँ, अब बताओ, कैसे वीडियो देखथा? जी। का का वीडियो देखे हा? मोतीलाल ग्राम बिछिया। मोतीलाल ग्राम बिच्छा वाला देखे, तुंहरेच गाँव के ला। अउ वीडियो नहीं देखा? नून पानी वाला नहीं देखा? देखथा ना, लाइक करथा ना? हाँ, तो बच्चे की तरह एकदम ये होशियार बच्चे की तरह जी जी बोला संगवारी हो, ठीक है। तो चलो आगे अपन बने रहो, यहाँ से निकलबो तो नाप जोख दे के। संगवारी हो, अभी करीबन 11:30 हो चुके हे और फाइनली अब यहाँ से मैं जात हूँ। हमार गुरुदेव से काफ़ी बातचीत करेन, बढ़िया। मैं आता हूँ हमेशा तो 1 घंटा 1.5 घंटा बातचीत करता हूँ, तभे जाता हूँ। तो फिलहाल ये देख सकत हो पकड़ ले हूँ, और मोला भी जाके पीछे अभी आगे फोटो कॉपी वो कराना है, कुछ कारण, कुछ सरकारी काम करवात में है आगे, आप मन ला पता मिल जाही, ब्लॉग देखत रहा, ठीक है। तो मैं चलता हूँ वहीं और मिलता हूँ आप मन ला। तो संगवारी हो, फिलहाल मोर गुरुदेव के घर से भी फिर से इधर आ गए हूँ पीछे अंदर। यहाँ पर देख सकत हो दुकान, यहाँ पर देख सकत हो भैया के दुकान है, तो अंदर चलथन और फोटो कॉपी कराथन। और देख सकत हो भैया के नाप कंप्यूटर, तो यहाँ पर सारा डिटेल लिखा गया, जो कुछ आप मन ला काम रही भैया के पास आके अपन अपन करवा सकत हा, ठीक है। जो सेटअप भैया के, भैया बोले रहिस भी स्पेशल। अपन का नाम है भैया? सीताराम लाल। तो कुछ बता दो दर्शक मन ला अपन के बारे में। ठीक है, मतलब जो ही मतलब ऑनलाइन सर्विस है हमारे पास, फॉर्मेट रेडी है। जैसे कि तुम्हारा पैन कार्ड 2 घंटा में, शोक पत्र, तुम्हार photocopy, colour print, typing, online form, जन्म मृत्यु प्रमाण पत्र, passport, ration card, passport size photo, rail ticket आदि, शादी कार्ड, आमंत्रण पत्र, स्कूल आईडी कार्ड, पीएफ से पैसा निकालना, अकाउंट ओपनिंग करना, स्टाम्प सील बनाना, जियो idea SIM port, SIM activation करना, आधार में डीबीटी करना, एयरटेल अकाउंट, रोजगार पंजीयन, व्यापारिक पंजीयन, सॉफ्टवेयर अपडेट, आधार कार्ड, शादी लिफाफा, बिजली पेमेंट, बिल बुक, कार बीमा, FASTag recharge, KYC, visiting card, T-shirt printing, loan repayment, ATM से पैसा निकासी, pan card download, gift card, flexi सारा काम होथे का? सारा काम टोटल होथे। जो कुछ काम रहे। जितना भी टोटल आजकल इंटरनेट में जो कुछ काम रहे। जो ही मतलब है यहाँ का जो सर्विस है, ठीक है, ठीक है। प्रोवाइड करते हैं। ओके, यहाँ पर मैं आ गए फिलहाल फोटो कॉपी करवाए बर, तो चलो आगे आप मन बने रहो। तो संगवारी, यहाँ पर मैं निकाले जो कुछ भी मोर डॉक्यूमेंट रहिस, सारा डॉक्यूमेंट निकाल दे हूँ। तो यहाँ भैया जी फोटो कॉपी करी, देख सकत है ये, ठीक है। तो भैया जी चलो फोटो कॉपी करा थे, हाँ चलबो घर। फाइनली मैं यहाँ फोटो कॉपी करा ले हूँ, ठीक है, जतका भी मोर डॉक्यूमेंट रहिस पूरा करवा ले हूँ। और यहाँ पर भैया के दुकान ला बताए भी हूँ, और किसान फैंसी स्टोर के सामने ही बिछिया के जगह बाजार ही पड़थे, यहाँ पर पड़थे भैया के दुकान। तो आप मन जरूर आहू, फोटो कॉपी और कुछ भी काम रहे, इंटरनेट की दुनिया में सारा काज काम करथे भैया। तो चलथो अब मैं घर, आप मन बने रहो। फाइनली घर पहुँच गए संगवारी हो, और रोशनी नहा के, मैं भी नहा हूँ, चलो नहाथों मैं। नहा धो डारे, खा पी डारे, और रोशनी भी दिखात हे, देख सकत हो। अब आराम करे के समय आ गए, 4:30 हो गए संगवारी हो, और सो के उठ गए हूँ। और आज कुछ ना कुछ खास नहीं लगत, जब तक हवा धोखा के मारे देख, वैसे लागत हे कुछ गर्मी दिन आगे, वैसे लागत हे मौसम ह उराट उराट लागत हे, कुछ सुहात नहीं। देखत जेती पर तेती हवा करत हे, और ना मौसम भी कुछ खास नहीं लगत हे आज। और रोशनी जैसे सुत के उठिस हे, बर्तन लोटा मांजत हे, देख सकत हा। यहाँ पर नुनिया भाजी टोर डरिस हे। का भाजी? करमत्ता भाजी। करमत्ता भाजी। तो यहाँ पर देख सकत हा करमत्ता भाजी और गोंदली भाजी। और यहाँ पर बटकी भी रेडी कर डारे हे हमार रोशनी ह, अब मांजत हे। तो अभी 7 बज के 26 मिनट हो चुके हे और हाथ मुँह बढ़िया से धो डारे हूँ। अब रोशनी मोर बर खाना निकालत हे अच्छे पत्नी की तरह, है ना? ये देख सकत हा, ये आज के सब्जी, का सब्जी हे? भाजी, गोंदली भाजी, अउ गोंदली भाजी, करमत्ता भाजी, सुनसुनिया भाजी। दद्दा, ओतके कन मिले? हाँ। तो आज मजा ही संगवारी हो, आज फुल मजा ही आज। ये तो चलो खाथन फटाक। फाइनली पेट भर के संगवारी हो, खा डारे चमचम ले, रोशनी भी खा डारिस, बटकी लोटा मांजत हे वहाँ। तो बस आज बात किच, थोड़ा सा भी अच्छा लगिस होही आज के मोर ब्लॉग ह, डेली ब्लॉग के मोर ह, घर परिवार वाला। तो आप मन ला थोड़ा सा भी अच्छा लगिस होही तो मोर चैनल ला सब्सक्राइब कर दो, वीडियो लाइक कर दो, शेयर कर दो। और इधर ज़्यादा रिस्पॉन्स नहीं मिलत हे, पता नहीं ज़्यादा कुछ खास आप मन क्लिक नहीं करत हो, मोर वीडियो देखत नहीं हो, थोड़ा कन सपोर्ट कर बनाए रखो भाई, थोड़ा मया दया करो, ठीक है। तो ठीक है, चलो मिलबो नवा ब्लॉग में कुछ नया के साथ, तब तक के लिए। बाय बाय।